सक्कू, हैं, खुश है? नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल कीती जा ना मढ़ दी, जदूं दी लगभग तसील बनी दी ना, बड़ा कुछ निकले करदा इत्थूं। वुशु बिच इक मुड़ा बी बेचारा निकलेआ, गोल्ड मैडल लेआंदा उ'न्नै, लगभग इस्सै ग्रां दा हा ओह् बी। लेकिन होर बी बड़ी चीजां आ दियां, कोई कबड्डी बिच जा दा ऐ, कोई फोर्स बिच जा दा ऐ, नमीं कोलू नमीं चीजां आ दियां न। बड़ी चंगी गल्ल ऐ। अगर आखदे ना, अगर उड्डने बास्तै फंघे दी जरूरत निं होनी चाहिदी, अपने दिल च होना चाहिदा कि में कुछ करना ऐ, ते तां करियै एह् चीजां होंदियां न। साढ़े कन्नै मौजूद न, केह् अस कीता इ'नें, किन्नी खुशी ऐ ते मुबारक साढ़े चैनल दी तरफ तू ते साढ़े तरफ तू। केह् आखोगे, केह् नांऽ तुं'दा ते? मेरा नांऽ साइला ऐ। में पिच्छों दी मढ़ दी रौह्ने आह्ली आं ते हून इत्थै मेरा ब्याह् दुमाना च होए दा। ते मी बड़ी गै ज़्यादा खुशी होई ऐ कि जेह्ड़ा सपना में ते मेरे फादर साह्ब ने दिक्खे दा हा बचपन तो, ओह् पूरा होएआ ऐ और मेरी फैमिली दा नांऽ जो है ओह् बड़ा गै रोशन होएआ ऐ। एल्लै इक फैमिली निं खुश होई ऐ, दो होइयां न, ते ज्यादा खुशी कु'न होई ऐ? नेईं, नेईं, दोनें फैमिलियें गी बराबर गै खुशी होंदी ऐ। एह् खुशी जेह्ड़ी ऐ, एह् नापी तोली निं जाई सकदी ऐ। बिल्कुल स्हेई। बिल्कुल सारें गी बड़ी ज़्यादा खुशी होई ऐ। ते बस। कि, मतलब, जेल्लै घर च तुस आए, जेल्लै तुसें सुनेआ, दिक्खेआ, फिर किन्नी खुशी होई ते कुसी सनाया सब तों पैह्लें? एक्चुअली मी पता निं हा, में सुत्ती दी ही ते मेरे बहनोई साह्ब न, उ'नें फोन कीता। ते मेरे कोला ओह् इमोशंस कंट्रोल निं होए। में सबसे पैह्ले में अपने मदर इन लॉ गी गले लाया, में फिर मेरे फादर इन लॉ दे पाँव छूते, फिर अपने हस्बैंड गी बताया ते मेरे अत्थरूं गै निं रुका दे हे। ते पैह्ले में उस परमात्मा दा शुक्रिया कीता। ते बस उसके बाद सभी पता चली गेआ। ते बहुत गै ज़्यादा खुशी होई ऐ। हून तक मी विश्वास निं होआ दा ऐ कि एह् जो है, एह् सच होआ ऐ। एह् सच होआ ऐ, लेकिन इसी कीता तां करियै होआ ऐ। इं'दे हस्बैंड न, इं'दे नै गल्ल करने आं। केह् आखोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, किन्नी खुशी होई ऐ? में खुशी बहुत ज़्यादा, इवन बड्डी अचीवमेंट ही ते बड्डा ही सेलिब्रेशन हा। अस पूरी रात नहीं सोई पाए। मतलब, दोस्त फोन करै, यार दोस्त फोन करै, रिलेटिव्स फोन करा दे। मेरी वाइफ इक मिनट च आ बोला, "यार, सच में, मतलब, सच्ची गल्ल ऐ, कोई झूठी ते नहीं ऐ?" मैंने, "बिल्कुल सच्ची गल्ल ऐ, तेरा बहुत ज़्यादा हार्ड वर्क ऐ, पिछले 5-4 साल दी मेहनत करे दी, ते जेह्ड़ी इ'न्नै मेहनत कीती ऐ, ओह् रंग लाई ऐ।" इक गल्ल कीती जा ना, इक बंदा कल्ला होंदा ऐ ते इक फैमिली, घर आह्लें बी दिक्खना ऐ, रोटी बी पकानी ऐ, अपना दफ्तर दा कम्म करदे न, ते तुसें बी दिक्खना, ते बच्चा बी छोटा ऐ, ते किन्ना मुश्किल होंदा तुसें नेईं, पता ऐ? एह् वाकई बहुत ही बड्डा टारगेट हा एह्दे ताईं, क्योंकि वाइफ मेरी बैंक मैनेजर ऐ, पंजाब नेशनल बैंक, इस टाइम ओह् अफसर रोड ड्यूटी ही पर। ते में मोस्टली बाह्र आं, में सीआरपी च इंस्पैक्टर आं, में बाह्र रैह्ना होन्ना। ते इक कल्ली जनानी ते बच्चा बी दिक्खना, सवेरै ऑफिस बी जाना, ऑफिस जाने बाद बच्चा दिक्खना, थोह्ड़ा घर दा छोटा मोटा कम्म बी करना, उसदे बाद त्यारी बी करनी, एह् इक बहुत बड्डी गल्ल ऐ। छोटे जेह्ड़े दूजे बच्चे जेह्ड़े घर बैठियै पढ़ा दे, उं'दे ते आसान ऐ, लेकिन इक वर्किंग लेडीज दी जेह्ड़ी ऑलरेडी जॉब करा दी ऐ, हां, और उप्परों मैरिड ऐ। उप्परों मैरिड ऐ, उप्परों हस्बैंड बी बाहर ऐ, जिदी मतलब जेह्ड़े हस्बैंड घर ऐ, ओह् थोह्ड़ी सपोर्ट रैंह्दी ऐ। हां, बिल्कुल। ते में मोस्टली बाहर रैह्ना, उल्टा कुछ कम्म होंदे, में बोलना, "साहिला, ये काम कर देना मेरा, ये काम कर देना।" ते मेरा बी इस बेचारी कम्म करना पौंदा ऐ। ते बच्चा बी दिक्खना, ऑफिस बी दिक्खना, एह् इक बहुत बड्डी अचीवमेंट ऐ उस लेडीज दी जेह्ड़ी बेचारी वर्किंग ऐ ते कन्नै मतलब घर बी दिक्खा दी सारा। किन्नी खुशी होंदी ऐ। ते खासकर अगर ग्रां दी गल्ल कीती जा ना, ते बहुत ज्यादा खुशी होंदी ऐ, क्योंकि ग्रां च ना जिसलै कोई निकलदा ना, ते सारे लोक मुबारखां दिंदे न, सारे लोक सोचदे न, कोई छोटी गल्ल नहीं होंदी ऐ। नेईं, बहुत बड्डी गल्ल ऐ साढ़े ग्रां ते। एह् ग्रां हून डेवलप करा दा ऐ। इत्थै मेरा यार दोस्त ही ऐ, ओह् बी पिच्छें निकले, वुशु मैडल आंदा, ते काफी सानूं अच्छा लग रहा कि साढ़ा ग्रां बी तरक्की करा दा ऐ। करा दा ऐ। चलो, कुछ होर लोक बी जुड़ने न साढ़े कन्नै। खुशी ते होंदी ऐ, ते अपने माता पिता गी बी सनाया जिसलै मायके आह्ली बक्खी भाई? आहो, मेरे फादर साहब जो ऐ, ओह् 2016 च पूरे होई गेदे हे ते मेरी मदर वर्किंग ऐ। ते मदर गी सनाया, उ'नें बड़ी खुशी होई। ओह् ब्याह् तो पैह्लें उ'नें बी मी मता कम्म निं करन दित्ता, ते ब्याह् दे बाद मेरी जेह्ड़ी सासू मां ऐ, ओह् बी जिसलै में ऑफिस तो आंदी ही ते ओह् बी मी कम्म निं करन दिंदे, ओह् बी मी आखदे हे कि "बच्चा, तू पढ़, कुछ बन।" ते मेरी मदर जो ऐ, ते दोनों जेह्ड़ी लेडीज, मेरी सस्स ते मेरी मदर, इं'दा बहुत बड़ा रोल ऐ, क्योंकि लेडीज जो ऐ ना, ओह् जेह्ड़ी लेडी सपोर्ट करना, ओह् बड़ा इंपॉर्टेंट ऐ। जे हून मेरे दिक्खो, कम्म बी करना, घर दा कम्म बी करना ऐ, बच्चा बी रक्खना ऐ, ते मुश्कल बड़ा होंदा। ते तुसें उसी अगर अपने इसी क्वालीफाइड कीता ऐ ते पढ़ना बी बस ओह्दे बास्तै जरूरी ऐ ना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बड़ा मुश्किल। पर मेरी मदर इन लॉ ने मी मता कम्म कदें करन निं दित्ता। उ'नें एही आखेआ कि तूं पढ़ाई कर ते अस दिक्खी लैगे। अच्छा। ते बाकी ते चलो, उस परमात्मा दा शुक्र ऐ। किन्नी खुशी होई अज्ज, थोह्ड़ा इद्धर आई जाओ, ते किन्नी खुशी होई अज्ज, ते केह् आखोगे अज्ज? केह् आखें साह्ब, अस कि बोल, इन्ना खुशी कन्नै ना अस पूरी रात पूरा टब्बर सुत्ते निं ऐ। अच्छा। पूरी रात इ'यां लम्मे पे, मगर नींद निं पेई सानूं। क्योंकि दूआ ऐ कि जदूं सैल्ला आई साढ़े परिवार बच्चा आए दा, मगर इन्ना अदुआं कोला आखदी, "डैडी, साढ़ी बी इ'यै तमन्ना ऐ कि साढ़ी बच्ची कोई शैल मुकाम पर जा।" अज्ज उ'न्नै ओह् करियै दस्सेआ। जिसलै बच्चे सौंदे न, एह् शामीं बी आनियै पढ़दी, सवेरै 3 बजे उट्ठियै पढ़दी। सानूं दफ्तर दा कम्म बी दिक्खना, घरै कन्नै बी दिक्खना, ते ओह्दे बिच दिक्खी लैओ, फिर मेह्नत दिक्खी लैओ। होर कोई कोचिंग निं लेई दी, कुछ निं, घर बेहियै गै इन्नै अपनी मेह्नत कीती ऐ। होर दफ्तरा बी कोई एबसेंट निं रेही। बाकी साढ़ी पूरे दौनें दी इ'यै कोशश रेही कि सैल्ला बेटा, अग्गें अस तेरे कोला अग्गें बनना, तुस हून ग्रांऽ दी, रिश्तेदारें च, बेह्ड़े म्हल्ले च साढ़ी इज्जत तेरे सिरा पर ऐ। अज्ज उ'न्नै करियै दस्सी ओड़ी ऐ। ते हून ग्रांऽ दे लोक किन्ने खुश होङन। पैह्ले बी उत्थै साह्ब गै बोलदे न, जिसलै आना, ते साह्ब गै बोलदे, हून ओह्दे कोला उप्पर होई गेआ कम्म। होर कोला उप्पर होई गेआ। चलो, सिर्फ मतलब इं'दी मेह्नत ते बाकी भगवान दी मेह्र कन्नै सब किश होंदा ऐ। बाकी इं'दी मेह्नत च कोई कसर निं। बाकी साढ़ी घरै आह्ले ने आखे दा गै इ'नें शुरू दा गै, "बच्चा, घरै च तूं कोई निं करना, कम्म शम्म असें बिल्कुल इ'नें साइड कीते दा, इ'यै कम्म असें दित्ते दा ज्यादा, तूं सानूं केह् करियै दस्सना।" ऐसे होंदे न सौह्रा साह्ब, इ'यै जे सारें गी मिलने चाहिदे, जेह्ड़े सारें गी ऐसी मदद करन। चलो, होर बी गल्ल करगे। अगर ग्रां दे लोकें दी गल्ल कीती जा, बड़ी ज्यादा खुशी, जेह्ड़े ग्रां दे लोक कुछ ज्यादा खुशी मनांदे न। शैह्र च होंदा ना, इक जि'यां कोई हैप्पी बर्थडे होंदा, हैप्पी बर्थडे बोली ओड़ेआ, ते ग्रां दे लोक ना कुछ अजीब जे, मतलब, इक दिल तों दुआ दिंदे न। ते ओह् किन्ना फर्क होंदा दोनें च? बेसिकली जेह्ड़ी ओह् इंसानियत ऐ ना, जेह्ड़ी कम्युनिटी दी फीलिंग ऐ, अजें बी ओह् ग्रां च जिंदा ऐ कि ग्रां च इक घर निं होंदा, ग्रां च सारे घर किट्ठे न। सिटी च कोई कुत्थै र'वा दा, कोई कुत्थै र'वा दा, कुसै गी पता निं, पर ग्रां च जे इक बंदा ऐ ते सारे सोचदे न कि साढ़ा बच्चा गै बनेआ ऐ। ते ओह्दे कोला सारे बच्चे इंस्पिरेशन लेइयै कुछ अग्गें निकलने दी कोशश करदे न। लगदा कि ग्रां च जेह्ड़े बाकी बच्चे न, कुछ जेह्ड़े अजकल तुसेंगी पता केह्ड़ा दौर चला दा, नशे दा ऐ ना दौर चले करदा ना, ओह्दे बास्तै केह् मैसेज देगे जेह्ड़े बच्चे छड्डियै केह्ड़ी साइड जंदे न? ओह् तुसेंगी बी पता कि ग्रां दी कुछ हालत अगर चंगी ऐ ना ते माड़ी बी होंदी ऐ, उ'नेंगी केह् मैसेज देगे अपने? दिक्खो, मेरा मैसेज एह् होना कि मेह्नत करनी ऐ ते दुनिया च, लाइफ च बड़ी सारी डिस्ट्रैक्शंस तुसेंगी मिलनियां, टीवी होई गेआ, सोशल मीडिया, ड्रग्स बगैरा बहुत, लेकिन जेह्ड़ी पढ़ाई तुं'दी ऐ, उ'ऐ गै बाद च कम्म आनी ऐ। बाकी कोई चीज तुसेंगी कम्म निं आनी। जेह्ड़ी तुं'दी पढ़ाई ऐ, मेह्नत ऐ ते तुं'दे बड्डें दा आशीर्वाद ऐ, उसी नेईं कि तुसें, मतलब, अग्गें लेइयै जाना ऐ। छोटे होंदे लालच केह्दा? लालच होंदा ना छोटे होंदे, लालच होंदा खाने दा, लालच होंदा ऐ खेढने दा, लालच होंदा ऐ घूमने फिरने दा। केह् लालच हा? में तुसेंगी सच्ची दस्सां ते मेरा बचपन दा केह् लालच पढ़ाई दा हा। मेरी मदर जेह्ड़ी ऐ, ओह् उ'न्नै हमेशा आखेआ कि लोक अपने बच्चें गी आखदे न कि तुस पढ़ो, ते मी तुगी आखना पौंदा हा कि बस कर, हून तूं किन्ना पढ़ना ऐ, तूं इंजीनियरिंग बी करी लेई, हून तूं बैंक बी करी लेआ, हून तूं मैनेजर बी बनी गेई, हून तूं केएएस बी, हून तूं बस कर, हून तूं थक्की निं गेई ऐ पढ़ी पढ़ियै? पढ़ाई इक ऐसी चीज ऐ, ना कोई एह् लेई सकदा ऐ, ते इसी जिन्ना पढ़ी लैओ, इन्ना घट्ट ऐ। बिल्कुल, बिल्कुल। और इंसान दी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह् एह् निं ऐ कि हून अफसर बनियै ते ओह् पढ़ाई खत्म होई, ओह् पढ़ाई हमेशा गै चलदी रौंह्दी ऐ। एह्दे कोला अग्गें बी ऐ। बिल्कुल, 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 बिल्कुल। एह्दे कोला अगला टारगेट बी अचीव करना ऐ, ते जे माता रानी दी मेह्र रेही, ते ओह् बी होई जाएगा। सस्स कोल बैठी दी ऐ। सस्स, तुसेंगी पता गै सस्स होंदी ऐ। सस्स दो चाल्ली होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। इक चंगी होंदी ऐ ते इक महा चंगी होंदी ऐ। नूंह् किन्नी चंगी ऐ? मेरी नूंह् बहुत चंगी ऐ। अच्छा। अच्छा। मेरी नूंह् गी में बेटियें कोला बी अग्गें, मतलब, इसी दिक्खेआ। उ'ऐ परिवार स्हेई होंदा जेह्ड़ा कि नूंह् निं, अपनी धी सोचै। में इ'यै सोचेआ कि मेरी बेटी ऐ। जि'यां आई, में आखेआ, "बेटा," हां जी, अच्छा। "बेटा, कि और टेंशन मत लेना, कि आप ज़्यादा ध्यान पढ़ाई पे दो, मतलब, अपना, मतलब, हमारा नाम रोशन करो, खानदान हमारा, जैसे परिवार सास सौरा था, उनका, मतलब" जिसलै सुनेआ इन्नी गल्ल भाई, ते ओल्लै किन्नी मेरे को तो पता नहीं चला कि जब बहू, बेटी आई है ना, जिसलै बेटी आई ते मेरे गले लग्गी ऐ, बड़ी रोई। मिगी समझ नहीं आया भई होई की गेआ, में गले नाल लगाया, बड़ा, "बेटा, हुआ क्या?" मेरे को कुछ समझ नहीं आया। ये बाद में बोलेआ कि "मम्मा, मेरा केएएस जो ना क्लियर हो गया है।" अच्छा। हाँ, तो मैं, "बेटा, ये तो बहुत खुशी की बात है।" ते रो रो के मैंने गले से लगाया। पर इक गल्ल दिक्खी ऐ, नूंह् डोगरी बोला दी ऐ, ते जेह्ड़ी सस्स ऐ ते ओह् हिंदी बोला दी ऐ। हून मिगी समझ निं आया, मसला मढ़ दा ऐ, लेकिन एह् समझ निं आ दा ऐ। हून केह् आखोगे? हैं? मिगी लग्गा कि तुस बी कुतै कुछ होर कोर्स करने दी त्यारी च ऐ। हैं? अजकल केह् पता, कुछ सानूं ते ओल्लै खबरें च पता चलना भाई, इत्थै ते म्हाराज सस्स दिक्खो पता निं केह् करी बैठी ऐ। हैं? नेईं, में इ'यै इसी टाइम दित्ता बेटा कि म्हारा नाम रोशन, पूरे परिवार, पूरे रिश्तेदार जो म्हारे है कि उनका सभी का नाम आएगा कि सभी की किनकी बहू है। मतलब सभी का, मतलब जैसे माई बाप वालों का भी, घर का भी, सभी का मतलब नाम चलेगा आगे। हमारी जो ही इच्छा थी, कुछ करके दिखाओ। आप बच्चे की टेंशन मतलब छोड़ दो। इ'नें मतलब बच्चे गी बी में बोलेआ, "नेईं दिक्खना, आप पढ़ाई पे ध्यान दो, बाकी काम की बिल्कुल बेटा टेंशन नहीं लेना, आप पढ़ो।" मैंने ये नहीं सोचा कि मेरी बहू है, मैंने ये सोचा कि मेरी बेटी है। मैंने बेटियों को भी ज़्यादा आगे बहू को मतलब प्यार दिया अपनी बाकी बेटी। आह्ली सस्सां बी होंदियां न, ते उ'नेंगी बी इक मैसेज देई ओड़ेओ जेह्ड़ी, में क्योंकि वुमेन सैल जिसलै जन्ना होन्ना ना, जन्ना होन्ना कदें कदें, ते लेकिन उत्थै फिर उ'नेंगी इक मैसेज देई ओड़ेओ अपने थ्रू कि जेह्ड़ी नूंह् ऐ, नूंह् दी केह् बनाना चाहिदा। नूंह् गी यही जे पढ़ी लिखी होऐ, अग्गें पढ़ना चाहे तो उसको पढ़ाना चाहिए, मतलब जो भी उसकी इच्छा पूरी करनी चाहिए, साथ देना चाहिए उसका, मतलब सारे परिवार मिलके कि उसको थोड़ा मतलब करना चाहिए, कुछ बन के दिखाए, कुछ करे। यही है। चलो ठीक ऐ, सस्स होए ते चंगी होए, ठीक ऐ। लोक आखदे ना, सस्स होए ते चंगी होए, ते बेचारे बड़े चंगे न। बहुत, बहुत ते चंगे न। लगदा कि बाकी सैह्योग करदे होङन। होर बी कोई गल्ल करगे कुसै कन्नै, ते केह् आखोगे हून तुस, किन्नी खुशी होंदी ऐ ते कुछ होर लोक बी होंदे न, उ'नेंगी बी कुछ मैसेज? मेरे इत्थै ससुराल च बड़ी सारी कुड़ियां न, मेरी बड़ी सारी कुड़ियां न निक्की निक्कियां, ते में उ'नेंगी हून, मेरा फर्ज ऐ कि में उ'नेंगी गाइड करां हून कि ओह् मेरे कोला बी अग्गें बढ़न ते अग्गें बढ़ियै ओह् मिगी दस्सन। ते मेरी यही कोशश ऐ कि बड़ी सारी कुड़ियां न, उ'नेंगी में गाइड करां ते ओह् बी उट्ठन। बस। किन्नी खुशी होई घर बिच, म्हौल कनेहा होई गेआ जिसलै सुनेआ? हाँ, हमको बड़ी खुशी हुई सुनियै सवेरै टाइम आ कि 7 बजे दे अराउंड कि जीजू दा फोन आए दा हा कि भाभी कुद्धर ऐ? में, "भाभी होर सुत्ते दे न।" आखे, "फोन दे, इक बड़ी बड्डी गल्ल ऐ, बड़ी खुशी दी गल्ल ऐ।" में, "पैह्लें सनाओ तो स्हेई, गल्ल केह् ऐ?" कैंह्दे, "नेईं, तूं पैह्लें फोन दे भाभी दी।" में गेआ भाभी कोल, भाभी होर सुत्ते दे, में बोलेआ, "भाभी, एह् फोन आए दा ऐ।" आखे, "कोह्दा फोन ऐ?" में, "जीजू दा फोन आए दा, बंद ला तूं।" कैंह्दे, "कोई बड्डी गल्ल ऐ, कोई खबर कोई देनी, कोई खुशखबरी देनी तुसेंगी बड़ी बड्डी।" ते में दित्ता भाभी उ'नेंगी फोन, ते भाभी ने, जि'यां जीजू ने सनाया कि तुं'दा केएएस दा पेपर क्लियर होई गेदा ऐ, ते भाभी शॉक कि काफी टाइम दी मेह्नत ही भाभी दी। ते मेह्नत करनी पौंदी ऐ। मेह्नत बड़ी, काफी मेह्नत ही। ते भाभी बड़ी खुशी होई, एक्साइटमेंट बड़ी होई। भाभी रोई इन्नी, में केह् चक्कर होएआ? ते फिर भाभी ने बाद च सनाया कि मेरा जो पेपर हा केएएस क्लियर, ओह् क्लियर होई गेदा ऐ। घर च म्हौल होंदा ना इक, तुस बी ग्रां च रौंह्दे ओ ते बड़ी जगह खराब बी होंदा ऐ, केईं केईं घर बड़ा होंदा ऐ, ते खासकर देवर दी अगर गल्ल कीती जा ना, ते ओह् फिर लड़ाई बी बड़ी होंदी ते प्यार बी बड़ा होंदा ऐ। हां जी, हां जी। केह् आखोगे? नेईं, ऐसा कुछ निं ऐ कि मेरा भाभी दा रिश्ता जि'यां बड्डी भैन भ्राऽ आंगर ही, भाभी ने कदें किश आखेआ नेईं, मिगी अपने बड़ा लाड कन्नै रक्खेआ भाभी ने कदें। उ'नें केएएस कीती, तुसें बी ते फायदा होना कोई, तुसें बी ते कुछ करना ऐ। हां, फायदा, एह् चीज निं सोचनी, फायदे दे बारे निं सोचनी, अपना अग्गें। दिक्खो, इक होंदा ट्यूशन पढ़न जाना, इक होंदा कि भाई घर गै थ्होई जाना, मिगी कोई चीज नेईं आ दी ते मिंटा च पुच्छी लेई, दोनें च बड़ा फर्क होंदा। हां, ओह् ते बड़ी बड्डी गल्ल ऐ कि अपने घर अगर इन्ने, भाभी साढ़ी इन्नी पढ़ी दी ऐ, इं'दे कोल कोई, अस कोई शिक्षा कक्ख अग्गें कोई साढ़े अग्गें जेह्ड़ी कम्म आ, साढ़ी शिक्षा कोई जेह्ड़ी अग्गें कोई सानूं स्हेई लाइन पर लेइयै जा, कोई गलत रस्ते पर नेईं जाचै अस। ते भाभी कोला अस इ'यै शिक्षा लैने कि अग्गें असें अपनी लाइफ च केह् करचै, केह् नेईं, कि'यां सैटल होचै। परिवार बड़ा बड्डा ऐ, गल्लां सारें कन्नै करनियां न, क्योंकि कोई रेही निं जा ऐ। ते घर च कदी होंदा कि लड़ाई झगड़ा बी माड़ा मुट्टा होई जंदा ऐ, कुतै रुट्टी घट्ट होई गेई ऐ, अच्छा भाई तूं बनानी ऐ जां उ'न्नै बनानी, कुछ ऐसा बी होंदा? नेईं, इस तरह दा ननान बी है नी? नेईं, मेरी दो ननानां न ते दो ननान जो मैरिड आ। में इक गल्ल दस्सना चाह्न्नी आं कि मेरी जेह्ड़ी इक ननान ऐ, ओह्दे कन्नै, ओह्दा ब्याह् मेरे ब्याह् दे इक साल बाद होए दा ऐ। ते में ओह्दे कन्नै टाइम कट्टे दा इक साल। ते में तुसें आखनी आं कि में पता निं केह्ड़े कर्म कीते दे न कि मिगी इन्ने चंगे ससुराल आह्ले थ्होए न कि मेरी ननान जेह्ड़ी ऐ, ओह् टीचर ऐ केवी स्कूल च, ते ओह् बी बड़ी गै चंगी। उ'न्नै बी मी हमेशा भैन ही समझेआ अपनी। ते इ'यां जेह्ड़ा आखदे ना कि दो बर्तन खटकदे न, पर इ'यां खड़कदे, कदें कदें खड़कदे। नेईं, पर इस चाल्ली दा कदें किश होएआ निं ऐ। नार्मल निक्का निक्का होएआ। नेईं, नेईं, कदें बी निं, कदें बी निं। केह् आखोगे, किन्ना प्यार ऐ भरजाई कन्नै? बहुत ज़्यादा प्यार ऐ और असें गी बड़ी ज़्यादा मोटिवेशन मिली ऐ। भाभी ने असें इंस्पायर, अज्ज ते अस बड़े खुश आं, सानूं बड़ी इंस्पिरेशन मिली ऐ। और भाभी जी सानूं हर कदम पर साढ़ा साथ मेह्नत, इक मेह्नत होंदी ऐ। एह् बहुत ज्यादा कोला ज्यादा, क्योंकि सुनो, इक होंदा बच्चा पालना, इक होंदा अपना घर आह्ला बी, इक होंदी सस्स सौह्रा ते घर रुट्टी बी बनानी, सब किश, ते अपने दफ्तर बी जाना। ते एह् किन्ने कम्म करदे, ते तुस केह्, तुस बी इं'दे कोला कुछ सिक्खियै कुछ बनोगे? हां जी, हां जी, अस बी पूरी कोशिश करा दे आं। हून भाभी जी सानूं पूरा मोटिवेशन दिंदे रौंह्दे न, पूरी गाइडलाइन दिंदे रौंह्दे न कि तुसें कि'यां कि'यां पढ़ना ऐ। हून अस बी, मेरे लेई बी और जिन्नी बी यूथ ऐ, सारे लेई एह् इंस्पिरेशन बनी गे न। हून अस बी इं'दे कोला सिक्खियै अग्गें अपनी सक्सैसफुल होगे। बस। एह् दिक्खी लैओ, हून लोकें दी लैन लग्गी जानी ऐ, लैन एह् लग्गी जानी ऐ भाई साहब इं'दे वास्तै, क्योंकि एह् बी अच्छा करदे न लोकें वास्तै कि चलो कोई साढ़े कोलू सिक्खियै अगर जाग ना ते फायदा कुसी होग। लोकें हून ग्राएं दे ना तकरीबन तुं'दे कोल आ करना ऐ। बिल्कुल। कुछ साढ़ी कुड़ी समझाओ जी, अगर कुसै दी नूंह् इ'यां ऐ, साढ़ी नूंहां गी समझाओ, एह् बी चीजां होनियां। आहो, बिल्कुल, बिल्कुल। केह् आखोगे उ'नेंगी, इक मैसेज देई ओड़ो फिर। मेरा इ'यै मैसेज रौह्ग कि में इस ग्रांऽ दी कुड़ी आं, में इस ग्रांऽ दी नूंह् आं, ते साढ़े घर दे दरवाजे न हमेशा खु'ल्ले न तुं'दे आस्तै। जिसी बी कोई बी प्राब्लम ऐ, ओह् साढ़े कन्नै आए, ते जिन्नी बी मदद मेरे कोला होई सकग, मेरे घर आह्ले कोला होई सकग, अस जरूर तुं'दी मदद करगे। किन्ना बड्डा दिल ऐ, एह् दिक्खी लैओ। वैसे बैंक मैनेजर बी हैन एह्। दिल बड्डा, मतलब पैसे बी, कुसै गी अगर कोई गरीब कोई बच्ची ऐ जां कोई कुछ ऐ, ते ओह् बी आखा दे, इ'नें साढ़े नै गल्ल कीती कि जरूर अस कोई मदद जरूर करगे। किन्नी खुशी होई ऐ। बड़ी खुशी होई ऐ। में सैला जी दा ताया सौह्रा, मेरा नांऽ बलवीर ऐ। ते मिगी जिसलै रातीं पता लग्गा, एह् ते थोह्ड़ी जेही बिच प्राब्लम ही, में रातीं फिर नेईं आई सकेआ। अच्छा। फिर में सवेरै उट्ठियै, न्हाई न्हूइयै सैला गी आया, सैला गी आशीर्वाद दित्ता, "बच्चे, तुगी बड़ी बड्डी पोस्ट मिली ऐ, जोह्दा बी करना, भला करना।" बिल्कुल। भलाई बिच गै सब किश ऐ। ओह् साढ़ी जेह्ड़ी अगली पापुलेशन ऐ, उ'नेंगी थोह्ड़ा गाइड करो, ताकि ओह् बी कुतै अच्छे रस्ते पर चलन और ओह् बी कुतै ठीक ठाक अपनी रोजगार बगैरा लैन। और जेह्ड़े, हां जी, अच्छा, अच्छा। ते जेह्ड़े बच्चे साढ़े अग्गों क्वालीफाइड होए दे न, उ'नेंगी थोह्ड़ा बहुता टाइम कड्ढियै उ'नेंगी बी एह् गाइडलाइन देओ, ताकि ओह् बच्चे बी थोह्ड़ा इंप्रूव करन। बड़ी बड़ी मेहरबानी साढ़े कन्नै गल्लबात करने वास्तै। किन्ना किन्ना चंगे इं'दे विचार न, जेह्ड़े लोकें गी बी दस्सा दे न ते अपनी नूंह् रानी बी दसदे न। जंदे जंदे इक मैसेज, जेह्ड़े लोक नशे दी ओर जा दे ना, उं'दे वास्तै इक मैसेज देई ओड़ो। में उ'नेंगी इक गल्ल आखना चांह्दी आं कि जेह्ड़ा जिंदगी च मेह्नत करने दा नशा ऐ ना, ओह् सारे नशें कोला उप्पर ऐ। ते कोई बी जेह्ड़ा नशा ऐ, उस्सै तुस दूर र'वो, अपने मां बब्ब दे बारै सोचो, ते इस नशे च कुछ निं रक्खे दा ऐ। जेह्ड़ा जिंदगी दा नशा ऐ, उसी लैओ, एह् फालतू दे नशे कोला साइड हटी जाएओ। सोची लैओ, सोची लैओ भाई, जेह्ड़े जेह्ड़े बी लोक हैन ना, ओह् सोची लैओ, इ'नेंगी दिक्खी लैओ ते समझी लैओ। केह् मैसेज देओगे जंदे जंदे, केह् आखोगे? महाराज, मैं साहिल का चाचा हूँ। बड़ी बड़ी खुशी होई इस गल्ल सुनियै। और बड़ी, मतलब, इ'नें ग्रां दा बड़ा काफी इ'नें नांऽ रोशन किया है। नांऽ पूरे मढ़ ब्लाक दा रोशन होई गेआ। पूरा होई गेआ। मढ़ ब्लाक च एल्लै एह् ऐ कि बच्चे दो गै। इ'नें मेह्नत बी कीती, ओह्दे बाद इ'नें सर्विस बी कीती, सारे कम्म करियै इ'नें काफी काफी नाम कमाया है। मैं एह्दा, मतलब, मेरे को बहुत खुशी, मैं बता रहा सुबह आकर कि मेरे को साला बेटे बहुत खुशी हुई है बात सुनकर। और मैं आगे भी तमन्ना करता हूँ कि आगे बढ़े ये और नाम होर भी उच्चा करे, क्योंकि सब महाराज जो है नागमणि फलोरे का नाम थोड़ा जो है आपो है, है नी? हां, बिल्कुल ठीक ऐ। बड़ा बड़ा शुक्रिया, बड़ा बड़ा शुक्रिया। साढ़े नै गल्लबात करने वास्तै। ऐसी ऐसी फैमिली अस आखने कि सारें